What's happened, sweetheart? मरिया पछे बोली इंग्लिश आण लागी है नी, म्हारे तो टेंशन हो री है। टेंशन? अरे टेंशन के बात की है? अरे टेंशन तो होवेली, घरे आटो कोनी, सिर्फ सन्नाटो है। माँ, ए माँ, मैं आलिया भट्ट ने फ्रेंड रिक्वेस्ट भेजी, बा मने कह चल हट। आछो जाम्यो रे गूंगो लठ। सब क्यूं बेचर दारू पी गया और आ औलाद मेरे घरे छोड़ गया। ओ होयो जणो गांव वाली लुगायां कह्यो के तेरे बेटो होयो है। मैं ही राजी होई के मेरे छोरो होयो है। मने के ध्यान मेरे इतो बड़ो धोखो होयो है। अरे परेशान ना हो मेरी मेनका। हैं? अब आ मेनका कुण है? Sorry, sorry, sorry. के 15 अगस्त को अठे ने सुरग में नाच गाना को प्रोग्राम हो, जणा वो देखण गयो। बठे मेनका नाची बहुत ही जोर की, जणा बा याद रहगी मेरे। हाँ, थे देखो बठे अप्सरा रा डांस, म्हे तो अठे भूखा मरण लाग रिया। हाँ माँ, भूख मने लाग री है। एक आ औलाद है, जकी मैं हूँ धापे ही कोनी। 15 रोटी खाया पछे एक ही बात केवे, 100 साल है जीणो तो खाली राखो एक पेट रो कूणो। अरे ग्यार ना कर, सुख और दुख है ने जीवन का दो भाग है। मैं थारी जीवता री कोनी सुणी, जको मरिया पर सुणस्यूं के? चाल टिंगर। हाँ, सुणे कोनी मारी माँ। चाल, चाल। अरे सुण तो सरी। माँ। हाँ बेटा। के करे तू? पोमचो बांधूं। तू एक काम कर माँ। हाँ। तू टिकी चेप ले माँ। अरे मैं टिकी कोनी चेप सकूं बेटा। क्यों माँ? मैं विधवा हूँ नी जणा। ठीक है माँ, मैं चेप ल्यूं। अच्छो गूंगो लठ है। ले भाई, सासरो तो आ गयो, अब खातिरदारी होसी जवाई की। माँ, तू मेरी कोई बात कोनी माने, मैं तो हाँ, ठीक है, रूस जा। ले, पावणा आया। माँ जी, पगां लागूं। हाँ, खुश रहो। जीजा जी, म्हाले पगां लाग जाता। अरे, तू चुप रह। तेरे लागस्यूं गई बीता माथे। अरे सरक। जीजा जी, ले जीजा जी, टिक्की चेप लियो। अरे चिपावांगे टिक्की, तो मेरे राम नहीं सके जरा। भला आदमी। माँ, जीजा जी टिक्की क्यों कोनी चेपे? जीजा जी विधवा है के? अरे थे इरी बातां पर ध्यान ना दो, ओ तुम्हारो भोळो है। हाँ, कोई ना चेपो, मैं चेप लीसूं। थारी शर्म करण लाग रह्यो हूँ, ये बाहर दांत गिटा गेर तो गई बित्तन। अरे थे टेंशन ना करो, ओ तुम्हारो भोळो है। अरे आरी इज्जत करया कर, पावणा है आपणा। करे कोनी नी इज्जत। तू तो क्या करे? इसे पावणा का दावणा दे रहा, छोड़ दे रहा, बाकी इज्जत करावा। झूठली मरे तू माँ। अरे पावणा, थे इरी बातां पर ध्यान ना दो, ओ तो म्हारो भोळो है। थे बताओ कियां आणो होयो? अरे माँ जी, आणे की तो ये एक अबकाले ने बारे की सब्जी खाकर धाप गयो मैं तो बाजार आड़ी। जणा मैं तो क्यो माँ जी कन चालां, बठे आपां देसी खास्यां। जीजो जी। हाँ। देसी तो म्हारे एक गाय है, बीको गोबर खा लो। अरे, ओ, चाल, अरे, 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 ओ तो भोळो है, इरी बातां पर थे ध्यान ना दो। पर पावणा, म्हारे तो खेत ही कोनी। खेत कोनी? सगाई आळे टाइम बापूजी तो यां कह्यो के 40 बीघा खेत है, ब्याह आपणे धूमधाम करस्यां। अच्छा, बापूजी कह्यो होगे? हाँ, सगाई करी बी टाइम तो 40 बीघा होई, पण फेर वो रांटो बिक्यो जदी तो ब्याह धूमधाम होयो हो, नहीं पड़्या अठे ब्याह। कोनी अब रांटो? वो बेच दियो तो मने कोनी जाणो। थे जाणो, थारो भरतार जाणे। आपां तो है ना देसी सब्जी खा रहे छे, हाँ। अरे, अरे, पावणा यां रूसो ना, थाने तो अब देसी की सब्जी खुवाईस्यां। हाँ, तो करो व्यवस्था। हाँ, मैं थाने चा ल्यार दूं। लियो, लियो। माँ। हाँ। जीजा जी खातर चा मैं ल्यास्यूं। हाँ, ठीक है, जा। ल्याऊं जीजा जी मैं चा। लिया। देख लियो कित्तो काम करे, भोळो है थोड़ो सो, पर घर को काम सो ओई करे, छाछ मूं घी ओई काढ़े। म्हारे तो इरो 3-4 दिनों पेट खराब है, दिन में बस 7-8 बार जावे। आज तो हद ही होगी, घी काढ़तो काढ़तो 3-4 बार जार आ गयो। और देखो मजे की बात, हाथ ही कोनी धोया। क्या है जीजा जी? तो थोड़ी गलताई होगी, मिला दे पाछी। कोई बात नहीं। ठीक है, कोई बात कोनी, चा नी पियो नी तो मैं थारे खातर रोटी बणा ल्याऊं। रोटी थे ही बणास्यो ने? हाँ, रोटी मैं ही बणास्यूं। अरे छोरा जा, तू आटो लगा दे। अरे ना, रोटी रोटी कोई जरूरत कोनी। मैं तो भई खेत में काकड़िया खाण आयो हूँ। साळू बाबू, आपां चालां खेत कानी काकड़िया लेने। म्हारे तो जीजा जी खेत ही कोनी। कोनी? हाँ, पड़ोसियां कनूं कोई कनूं मांगर थाने खुआ दूं। हाँ, तो बस तो। हाँ, चलो फिर। चश्मा तो पड़्यो ठीक रहा, ल्यो राखो। जीजा जी, थारो फोन ले ल्यो। चलो। चप्पल पहर आऊं जीजा जी। हाँ, पहरियो। अरे साळा साहब। हाँ जीजा जी। काकड़िया कठे मिलसी आपां ने? जीजा जी, म्हारो गाँव बहुत बड़ो है, कोई कने मांगर थारो तो मुंडो भर द्यां। चलो, जणा तो ठीक। जीजा जी, एक बात पूछूंगी। पूछो। चंद्रियान कठे सी पूगग्यो? अरे यार, तू बावळो है के, के करना है तने? जीजा जी, स्याणा आदमी के सौ ग्यारह वे, थारे थोड़ी है, खा लिया, पी लिया, सो गया, रंग लिया, की है? अरे ओए, मैं झापट की देर है ने, सोबड़ो घुमा दूं ना। रेण दे जीजा जी, झापट की देर सोबड़ो तो मैं ही घुमा दूं, पर थे म्हारे गांव का जवाई रह गया ना, चलो थारी इज्जत करूं। हाँ। इसी के इज्जत करो थे, हैं? म्हारे गांव में ने जवाई पर हाथ कोनी उठावे, जणा बच रहो, नहीं थारे सोबड़ो तो मैं जटे ते छा डोली ने बठे गिटा देतो। हाँ। इज्जत करो थे? हाँ, बहुत इज्जत है म्हारे गांव में जवाई की। हाँ। किसी करो रे? अरे बहुत, चलो थाने दिखाऊं। बहुत, मैं कहूँ, थे तो राजी हो जिसे इतनी इज्जत है यहाँ। जीजा जी, म्हारे गांव में जवाई की कितनी इज्जत है ने, बा थाने इस दुकान पर दिखा दूं, चलो। देख लिया, कोई स्पेशल है क्या सारा? अरे थे आओ तो सरी, अभी ल्यो। अरे पहले सामान आ लेण दो। क्यों, आंके ज्यादा जल्दी है के? अरे हाँ, जल्दी है आंके, हाँ। अरे जल्दी आंके तो क्या जल्दी, म्हाल दादी गई जो तीन टाबर तो सतमानसी जम दिया। अरे ए गांव का जवाई है, खाली तू बाद में सुनाई। भाई जी, एक बंडल दिया। लो। पीसा पूछो कितना देणा है? पीसा, पीसा, पीसा। जवाई ने पीसा ले ही कोनी, चलो। मैं कौन इज्जत है जवाई की? अरे लीलू। हाँ जीजा जी। तने की दिखे है ये? जीजा जी, मैं तो कुंवारा हूँ, मने तो की कोनी दिखे, मेरे तो अंधेरी सी छाई री है। अरे खत्म होड़ा, इन्ने देख। ओ जीजा जी, म्हारे गाँव को ठेको है, आपणो काम होनी है। अरे सुनो, क्योंकि आयोड़ो जीजो है, की सेवा पाणी करो जीजा की। के करां तो बताओ। रम रम, कोई बियर वायर। तो पियो। ले ले, या कोई सोगन थोड़ी ना आपणे खाई। आ जाओ फिर, आ जाओ। विकास भाई जी, राम राम। राम राम, राम राम। आओ मिलो। कुण है झिंगुर सी शकल को, लप्पू से मुंह को? कुण है? विकास भैया, आपणे गाँव का पामणा है, जीजो जी है मेरा। जीजो जी हूँ मैं। जीजो जी है पामणा। ओ, जीजो जी माफी मुश्किल, क्षमा प्रार्थी। गलती म्हारे से हो गई, मुझको पीने का शौक नहीं। पीते हो गम भुलाने को? ना, ना, ना जीजो जी, पीता हूँ गम भुलाने को। अरे तो आ ई बात तो मैं बोली। ना, ना, थारली बात में दर्द कोनी। कोनी हो जीजो जी, कोनी हो। थारली बात में दर्द है, क्योंकि मैं अरिजीत सिंह को फैन हूँ। बहुत दर्द है, बहुत दर्द है जीजो जी। आपणे कोई लियो ने? हाँ, मैं ल्याऊँ जीजो जी खातर। अरे, हाँ, जीजो जी का चरणाम। आ ले लो जीजो जी। कितना देणा थाने ईंका? दे, थारे को पीसे लेस्यां। म्हारे गांव में ने जवाई कोनी पीसा कोनी लेवे, हाँ। थाने कहिए तो। है, चाहिए। लो, थे पियो। थारो काम ठीक है भैया गांव को। हाँ, जवाई की इज्जत करां म्हे, है ना विकास भैया? बढ़िया, बोली, बढ़िया। बोली इज्जत। जीजो जी हूँ मैं गांव को। तो संध्या ने जीजो जी होती। तो एक काम करो, इन जल्दी से खत्म करो। अरे भैया विकास भैया, खत्म कर, घरां जाणो। करो, करो। मां रोळा करसी नहीं यहाँ। अरे क्यों, क्यों? ना थारे पीसा ले ले, बियर कर लो। अरे बात पीसे कोनी। तो थे रो क्यों मिल रो? के करां तो? गाम्या से तो रोण लग गया। के करां जीजो जी, रोता रोता ही तो चल गया। रोटियां खातर मां कन रोया, खिलौना खातर बाप कन रोया। बहुत रोयोड़ो है विकास भाई, रोयोड़ो बहुत है जीजो जी। अरे विकास भाई, फेर कद रोया? मार ऊं डरता मास्टर कन रोया, पीसा खातर भाईला कन रोया, और ब्याह खातर रिश्तेदारां कन रोया, बहुत रोया। फेर एक दिन ब्याह हो गयो। अभी लुगावड़ती सामे रो कोनी सकां, जणा आगे ठेके पर रोवां। रो, रो, थोड़ा रो। घायल की गत घायल जाणे, जैसे घायल हो। के मतलब जीजो जी? अरे तू कुंवारो ने, तू कोनी समझ सके। बेवड़ो ने, बेवड़े की समझ सके, जे कोई बेवड़ो होवे। अब थे जाणो थारो काम जाणो, आपणे मतलब कोनी। अब तो कुंवारा। अरे, अब बाहर ही घाल से, खत्म ही कर सो। धापेड़ो मैं पे जाऊंगा पहला। अरे, रावण तो ले भी नहीं गई बच्चा। जीजो जी। बोलो। आपां तो गांव बाहर निकल गया, पण काकड़िया तो कोनी मिलते। अरे काकड़िया जीजो जी यो तेरे पाण खासी के? तो? अरे तेरे जैसे उलिया, पोलिया, लीलिया, आंका पाण बैठे के जीजो जी? जीजो जी खासी काकड़िया आपके दमा पाण। समझे मेरी बात? अरे जीजो जी, थे कठे खास्यो, थाने गांव में जाणे कुण है? और कोई माथे लाग जीसी। चलो मैं साइकिल थोड़ा सा। बेसी ना बोल, चाल घरां। सीधो गलो ना, मने जठे जाणो ने, मैं आप ही उठ जाऊं, मने ध्यान है, तो मने जाणो कठे। पहले तो काकड़िया चिरवास्यूं, फेर बीं पर लूण लगास्यूं, फेर बीने बढ़िया तरीके हूँ खास्यूं। और हाँ, हाँ। रोटी राटी बणा लिया, सब्जी ना बणाया। क्यों? क्योंकि सब्जी यार लेर आसी, और यार जकी सब्जी लेर आवलो ने, आज बा ई खावांला। ठीक है जीजो जी। जुआई हूँ गाँव को। ले भाई, चालणो तो कई दूर पड़्यो। ये खेत में मने सही लागे थोड़ो धानड़ो। अठे काकड़िया ले बैठा। No, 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 no. ले भाई गुलाब, एक कट्टी तो भरीज गयो। एक ने और भरना। तो मिले का वेला तो ही बार पर सिस्टम की। अरे क्या मोट्यार, चुग लिया के? कट्टो नहीं भरीज्यो तो मैं भरवा दूं और चुगा दूं। अरे ओ, पहले तो हाथ हटा और नीचे नाड़ कर बात कर। जुआई हूँ गाँव को। ओ अच्छा, जुआई हो गए। हाँ। जद तो खातरदारी को मौको बणे। बिल्कुल बणे। आजो तो ल्यो कट्टियो, थाने मैं भरा ल्याऊं। अरे हाँ यार, दुख पाण लाग रह्यो एकलो। पर यार, इन्हें तो काकड़ी है ही कोनी। अरे तो थाने के बेरो बावळो, वो खेत मेरो है, मन्ने ध्यान है कठे कठे काकड़ी। चालो थे। चालो यार, चालो। चालो आजो। अरे मारे। अरे, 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 रुको, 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 रुको। अरे मारे, वो बड़ो मतीरियो तो रह गयो। नहीं, मेरे की कोनी चीज है। अरे रह गयो, एक तो बड़ो घड़ा जोड़ो मतीरियो, वो और ले जा। मेरे की कोनी चीज है। तू बावळा के, थने ध्यान कोनी के गाँव वाला जवाई पर हाथ कोनी उठा सके। अरे तो गाँव वाला जवाई ने कोनी कूट सके, पर एक जवाई तो जवाई ने कूट सके है। मतलब है? अरे मैं भी गाँव को घर जवाई हूँ। अरे काकड़िया और चाहिए तो बता दे साडू भाई। अरे ले तेरे और क्यों? बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।